राम राम भई सारे कुणबे नै, माँ बेटा ब्लॉग की तरफ तै। उम्मीद करां भई सभी ठीक ठाक होगे, हम भी भई माँ बेटा ठीक ठाक हाँ। पहले तो भई जितनी भी माँ है, सब नै हैप्पी मदर्स डे। मेरी छोटी बड्डी भी हैं, जितनी भी हैं, माँ तो हैं, तो उन सब नै भी मेरी तरफ तै हैप्पी मदर्स डे, ढेर सारी शुभकामनाएं सारी मायां नै। और ब्लॉग तो भई मन्नै एडिट कर दिया था अर कति गेरण आली थी, फेर मेरा ध्यान आया अक मैं आज अपनी माँ नै क्यों ना, उसके बारे में क्यों ना बोलूँ, मदर्स डे के बारे में। मौका है बोलण का, क्योंकि अगर वा होती तो ब्लॉग में दिखाई भी जाऊँ और बोली भी जाऊँ। तो मखा आज मेरी माँ के बारे में बोलण का मौका उस। माँ तो नाम ए इसा, माँ का नाम लेण तै आँख भर आया करै। क्योंकि अपनी माँ के बारे में मैं न्यू बात करणा चाहूँ भई, थोड़ा दुखी ना होइयो, क्योंकि मुश्किल है थोड़ा मेरे खातर बोलणा माँ खातर। क्योंकि भई मेरी माँ नै संघर्ष बहुत करया अपनी जिंदगी में। अर जो कति जो करीब इस टाइम पे मैं करण लाग रही हूँ ना, उस टाइम पे, जिस टाइम पे मेरी माँ नै करया था, मैं तो बहुत छोटी थी, वो चीज़ तो मेरे याद भी कोन्या। क्योंकि 3 साल का बाळक के होवै है, कुछ भी नहीं होता, 3 या 4 साल का। ये जो रवि 5 साल का है, तो मेरी माँ नै बहुत संघर्ष करया है म्हारे पाळण में। क्योंकि मेरे पापा गुजरे जब मैं 3 या 4 साल तै ऊपर की मैं थी नहीं, कम बेशक थी 4 साल तै। अर मन्नै साची बूझै तो कदे इतनी हिम्मत भी ना पड़ी अपनी माँ तै ये चीज़ बूझण की। मेरी माँ नै कदे सुख नहीं देख्या अपनी जिंदगी में, चली ए गई वा। बल्कि रवि का पापा गुजरया जब, उसतै 1 महीने पहला गुजरी थी, न्यू लगा लो 22 अप्रैल नै मेरी माँ गुजरी थी। अर इब यो 26 मई आण लाग रही है, उसनै न्यू लगा लो रवि का पापा गुजरया था। 12 अप्रैल और 26 मई का तम टाइम देख सको कितना रहा होगा। मेरी माँ के में एक के महीने का टाइम था, न्यू लगा लो। टोटा भी देख्या, सबतै बुरा टोटा माणसां का हो, वो तो इतना देख्या कि बस पूछो ही मत ना। बताती हाण भी न्यू कहा करै, न्यू भीतरला कांपै है। इब मन्नै तम घणी ए बाण न्यू कह दो हो कि सीमा तू इतनी मजबूत है, क्यूकर है? भई मजबूत तो सरू अपना, मतलब कति ये दुख तो सारे मेरे अपने थे जो लाग रहे थे, पर न्यू नहीं कहा करै कति न्यू घाऽ पै ठोकर लागी या वा ठोकर थी। अर या ठोकर मेरे खातर इसी थी, चाहे तो इसमें मैं भई खत्म कर लो अपना आपा सब कुछ, या फेर अपने बाळकां नै पाळ लो, एक काम होणा था। क्यों संगवाणिया कोई नहीं बच्या था मेरे धोरै। जमींदारे का काम था। चलो भाई, दादा बढ़िया था, म्हारा दादा सुभाव भी बहुत सख्त होया करता। जुकर दादा दूधार भी दे होया ए करै। अर दादा म्हारा बढ़िया भी बहुत था, सख्त बेशक है था, पर बढ़िया बहुत था। उसकी दाब थी, शर्म थी, डर था दादा का म्हारै भी पूरा। बड्डी भाण ब्याह दी, भाई भी ब्याह दिया दादा एक आगे, भाई का भाई बेटा भी हो गया था। फेर गुजरया था मेरा दादा। मेरे दादा नै बहुत कमाया, घणा ए काम करया मेरे दादा नै। उसनै मतलब सहारा दे दिया, जिसतै भाई मेरी माँ नै काम बहुत करया, बहुत काम करया मेरी माँ नै। कई कई डांगर राख्या करते, जमींदारा करया करते, नरा काम करया है मेरी माँ नै। मन्नै देख रखा, म्हारे दूर खेत थे, मेरी माँ दादा की गैल लामणी करया करती, छुट्टी आळे दिन हम भी जाया करते, मतलब मैं जाया करती। भाण तो ब्याह दी थी, फेर भाण नै भी बहुत कर रखा काम, तो देखो करणा ए था, यो तो बेरा ए था। मन्नै न्यू याद है भाई, उड़ै खेतां में मींह आ जाता, लुकण की जगह ना पाया करती लामणी करत्यां नै। बग्गी के ऊपर पहला ही वो लेकर इंतजाम करके पहला ही घर तै चाल्या करते। क्यों मेरी माँ के दो सीळी बूंद लागते अर मेरी माँ की इसी तासीर बिगड़्या करती, मेरी माँ कति कंडम हो जाया करती, फिर उठ्या ना जाया करता खाट में तै। तो बग्गी में इसा, बग्गी बड़ा, वो झोटा था म्हारा, बग्गी झोटा राख्या करते, तो उसके नीचे लुक के मेरी माँ फिर बैठती। ऊंचे जिसा भी था उस टाइम में, जुकर महंगाई ने देख के उस टाइम पे इतनी चीज ना थी, पर न्यू था खाण पीण की ओड़ तै मेरी माँ ने कदे दुखी ना होण दिया किसे चीज खातर। मन्ने तो देखो इतना वो चीज देखी नहीं थी, क्यों बाळक थी उस टाइम पे, समझ में ना थी ये चीज। मेरी माँ के वो हर बड्डी होती गई, फिर देखती गई, मतलब दुख कम होण का नाम ए नहीं लें थे बेचारी के। फिर भाई गुजर गया बे, भाई के भी छोटे छोटे बाळक थे। भाई की स्टोरी वे मैं बताऊंगी नहीं, उसकी फैमिली ने बूझे हैं घणे, बता कुकर के है वे, उसके लिए वे शायद मैं कदे बता भी नहीं पाऊंगी। जिनने बेरा है देखो, उनने तो बेरा है के होया है, कुकर के चाल्या था भाई का परिवार, के होता, के हो गया था। फिर बेबे का हस्बैंड भी गुजर गया, जिसके पीछे बाळकां का ब्याह था ना। हम तीन बाण भाई हैं, जुकर दो बाण अर एक भाई, बड्डी बाण, फिर भाई, अर फिर मैं छोटी थी सारा में, तीनों म्हारा में। फिर बेबे का हस्बैंड गुजर गया बे। बेबे की मैं बता सकूँ, क्योंकि बेबे ने भी इतना संघर्ष करया है। उसने भी बेबे अपने बाळक पाळे छोटे छोटे। उसका एक बेटा बेटी है, जिनका पीछे तुमने ब्याह देख्या था, और उसकी भी तुम फैमिली ने तकरीबन जाणो ही हो। उसके के भी हार्ट फेल होया था वे, खेत में नुआ दर्द उठ के ना, और अटैक आया था उसके भी। उसने भी कई साल हो गए। फिर माँ ने अपना दुख तो था ही, बेटी का देख लिया, बेटे का देख लिया, फिर उसने तो इतने दुख देखे हैं, बहुत घणे दुख। मतलब आप करना, खाणा, बीमार मेरी माँ बहुत रहा करती। मेरा भाई गुजरे पाछे मेरी माँ का ना सांस का रोग बन गया था ना, मेरी माँ का सांस सूस का रोग था नहीं, न्यू सांस फूल्या करती। वो सिलेंडर तुमने देखा होगा, वो सिलेंडर तै मेरी माँ सांस लिया करती। आखिर में दवाई खा खा के ना, वो पंप बोले हैं, सिलेंडर तो बाद में लाए थे, वो पंप बोले हैं, वो पंपा ने भी काम करना बंद कर दिया था। मतलब महीने में तो दाखिल होना ही होना था मेरी माँ ने, एक महीने में दाखिल। फिर भाई भतीजा घणा छोटा था, क्यूकर ठा ठा बाजे, वो भी बाळक था और स्कूल में भी जाया करता। फिर मनीष मेरे धोरे रहण लग गया था। माँ मेरी के बताऊँ तुमने, तो फिर जो भी था हॉस्पिटल में ले जाते भाई। फिर आखिर में सिलेंडर ले आई, ये सिलेंडर हो ना लोहे के गैस के, मतलब इतनी कंडीशन खराब थी, वो सिलेंडर हमने घरां ए राखणे पड़या करता, एक सिलेंडर भाई। रात में दिक्कत हो जाता है, ऑक्सीजन की कमी पड़े तो उस तो दे दिया करते, वो भाफ भूफ जो भी होती, फिर तो घरां ए ला दिया करते। हो गया, चलो और धक्का लग गया। फिर बेबे इतनी बीमार होगी एकदम तै, गुजरण तै पहला 4.5-5 लाख रुपया का, काइनोस कितना महंगा हॉस्पिटल है, उसमें ऑपरेशन होया मेरी माँ का खोए का, खोया ना उठा था उसमें, उस दिक्कत आ गई थी। डॉक्टर ने बोले इब्बा करा ले भाई। अर गोलियां की इतनी पाबंद थी वे, परहेजा की सब कुछ छूट जाता, गोली कदे अपनी छोड्या नहीं करती। अर वे जुकर नजले की प्रॉब्लम, सांस में अर नजले की प्रॉब्लम थी, तीन तीन चार चार रुमाल राख्या करती, डेली के धोया करती वे अपने, कदे किसे का वो ना थी, बेसर करणिया भी नहीं था वे, बस के करे। वे तीनों चारों रुमाल धो धा के इसी सफाई तै रहा करती, अर इसा साफ अपना घर राख्या करती मेरी माँ, चाहे कुछ भी हो रहा था उसके। न्यू शरीर में थोड़ा न्यू चांदना हा, न्यू अपने पोते की मारी ना न्यू भाजी भाजी फिरया करती, मेरा पोता गाभरू हो गया। पोता 18 साल का हो गया उसका, मतलब 18 साल का होया था, केक कटवाया उसने। मैं लगा भी दूंगी वीडियो पागी तो, पागी के है। मतलब 18 साल का उसका पोता होया, केक कटवाया, इतनी राजी हो रही वा, इतनी राजी हो रही थी। इतना ठाडा था मेरा भतीजा, बहुत ठाडा और बहुत सुथरा। इतना सुथरा खुआया प्याया उस ताईं, मतलब 18 साल का बालक उस एज में इतना ठाडा हो जा है, माँ बाप तो फिर आप फूल जाया करे। जिसने भाई माणसां का तोड़ा देख राख्या और न्यू ला ले उससे पै आस उम्मीद सारी अक भाई उजड़ा घर बसेगा। अर उस्से के सहारे गोड्डे चाल्या करते मेरी माँ ने, उस तै न्यारा तो कुछ नी दिख्या करता। मनीष, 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 न्यू राख्या करती। न्यू कह्या करे, मूल तै ब्याज प्यारा हो है। अर उसका तो बेचारी का मूल था ए ना। फिर भी लेगी बाजी आड़े तै ही, पोता कर दिया 18 साल का, ऑपरेशन हो गया, पोते ने भी ऑपरेशन करा दिया भाई। देखो, उसने भी दिखाई भतेरी मेरी माँ, रुपया उसने भी बेचारे ने छुट्टी का लाया। फिर वो खोए का ऑपरेशन होया भाई, परहेज परहेज होण लाग रहे थे, ठीक एक्सरसाइज करे थी, सही बढ़िया ऑपरेशन बन गया था। एक दिन में भी अचानक तै फोन आया, बोले आंत पाट गी माँ की पेट में। ला लो, आंत पाट के तो पेट का सारा सब किमे एक हो गया, लैटरिन बाथरूम, वो कितना खतरनाक होगा, आप न्यू देखो। 4 दिन हो गए थे हम हॉस्पिटल में गए, डॉक्टर ने प्राइवेट में जवाब दे दिया, न्यू बोला जी पीजीआई में ले जाओ, इसका कहीं भी इलाज नहीं है प्राइवेट में। सिवाच जाट कॉलेज धोरै अगर जानते हो तो बहुत बढ़िया डॉक्टर। और वो भी फिर मैंने पीजीआई में भाई था अपना, सरकारी डॉक्टर है वो भी, इब तो खैर वो एम्स में चला गया। सुमन का भाई है, ला ले मौसी का छोरा है, तो मेरा भी वो भाई होया। मैंने उस ताईं रिपोर्ट भेजी सारी मेरी माँ की, मखा भाई नू नू कंडीशन हो रही है। न्यू बोला बे ताई ने तम साइड दे ही हॉस्पिटल में लियाओ, ताई तो खतरे में जा रही है, कति बचण की उम्मीद नहीं। और वो तो उस प्राइवेट, देखो हम एकले थे उस टाइम पर, रवि का पापा उस टाइम पर थ्रेसर चला रहा था और मैं एकली थी घर में भी, नू ला ले भाजी गई, नू तै बेबे आई भाजी, डॉक्टरां तै बात करी, उड़ै भी वाए बेबे तो भाई रोण बैठ गई। न्यू कह्या करे, दिल तो मेरा भी इसा ए है, पर नू लगा लो अगर मैं भी रोण बैठ जाऊं तो कौन करे, कौन देखे। फिर मैंने बुलाए बुलाए भाई भतीजा बुलाया, वो भी घरां जा रहा था, सोवै था घरां, बुला बुलू के ने ले गए सरकारी में। उड़ै भी डॉक्टर ने जवाब दे दिया, न्यू बोला जी ना के बराबर है। हाँ, ऑपरेशन करना पड़ेगा, हम अपनी कोशिश जरूर करांगे बचाण की, उम्मीद रखांगे भाई हाँ बच जाएगी। मखा चलो भाई ठीक है, बच जा। मैं तो न्यू देखूँ मनीष ने बार बार, अपना क्यों देखूँ थी, मैं तो उसका देखूँ थी। अगर जब मेरी माँ का कुछ हो गया तो मनीष का के रहा होगा, घर बंद हो जाएगा दोबारा। मेरी माँ का कोई नू नहीं तेरी गैल के हो रहा है। मेरी माँ ने कहा, बेटी क्यों रो, क्यों मैं उसके स्यामी जाऊं, भीतर पाट पाट आवै। मेरी माँ ने नूए नहीं बेरा तेरे के हो रहा है, तेरे शरीर गैल। मैं तमने बताऊं भाई, अगर मेरी माँ का ऑपरेशन देख ले ना कोई, गस खा के पड़ जाए। पूरा पेट न्यू खोल के न्यू धर रखा था, कोई नहीं था धोरै जाणिया, सिर्फ मैं गई थी उसके धोरै। मेरी बड्डी बेबे का दिल कोन्या हुआ, उसका जुकर शरीर ठंडा हो जाए, जाड़ी बच जाया करे उसकी। मड़ा होते गई मैं, डॉक्टरां ने बुलाई उड़ै, ऑपरेशन का टाइम बुला ली, उन्हें सब कुछ दिखाया, बोला ये देखो हालत देखो भाई, उस तै तो अच्छा भगवान नू ए कह दे भाई, माटी संगवा ले मेरी माँ की। मखा जी कर दो ऑपरेशन तो करना पड़ेगा, शरीर में पेट वेट सब कुछ एक हो रहा था। उनने फिल्म भी बना रखी मेरी माँ की ऑपरेशन की, वा भी दिखाई थी मेरे ती। रवि का पापा भी आ गया, फिर रवि का पापा उड़ै क्यूकर रहे, काम चल रहा था, वे 30 बिहारी थे, काम लाग रहे थे, मेरा भी कोई ना था आड़ै करणिया। मैंने वो तो उल्टा खंदा दिया, मैं आप देख लूंगी, उड़ै तू संभाल ले, आड़ै मैं संभाल लूंगी, कोई दिक्कत कोनी। ठीक हो गया, मेरी माँ का ऑपरेशन हो गया, मेरी माँ होश में भी आ गई, ठीक हो गया। मन्नै नू लाग्या होवेगी ठीक, क्योंकि डॉक्टर कति कंफर्म तो करते कोनी ना। फिर मतलब डॉक्टर मेरी माँ ने नू बोले, ताई जी एक बार जमीन पर पैर रख दो आप, देखो 24 घंटे के बाद ही। नू बोली अच्छा बेटा, नू बोले चलो। डॉक्टरां ने बहुत कोऑपरेट करया मेरी माँ ताईं, बहुत, ना तो पीजीआई वाले सच में बहुत कम करे हैं। नू बोले खड़ी हो जा ताई। हाथ पकड़ लिए दोनों डॉक्टरां ने, मैं दूर कर दी कि आप दूर हो जाओ। वो डॉक्टरां की जो टीम आया करे उनमें बहुत, जो हॉस्पिटल का बड़ा डॉक्टर राउंड पर था वो, एक ओड़ तो उसने पकड़ ली मेरी माँ, एक ओड़ तो एक जने ने और, मतलब मेरी माँ खड़ी हो गई थी। तो उस डॉक्टर ने मेरे ते बेरा के कही थी, एक साइड नै आके नै, मेरे याद है वा बात, न्यू बोला, कुछ तो इसा है ताई नै जो इतना, मतलब ताई अपने भीतर तो इतनी मजबूत है, ना तो इस ऑपरेशन पे खत्म होनी थी ताई। न्यू बोला, इसा के है? कुछ तो है बोला। सही में डॉक्टर नै कति अकेले में बूझी थी मेरे तो एक साइड नै। मखा जी न्यू न्यू बेटा गुजर रहा है अर पोता है यो। बोले, अच्छा ये पोता है। फिर उसने बोले कि रहे तने मनीष तो बहुत प्यार तै बात करी, समझाया भी उसने मनीष, तेरी माँ है या दादी है, सब कुछ है। मन्ने नहीं बेरा मनीष के वा बात याद है कि नहीं याद है, पर वो मनीष तै बात करया करता वो डॉक्टर जब आता, और अपने कैबिन में बुला के भी करी उसने एक दो बार मनीष तै। फिर तो उस डॉक्टर ने मतलब इसा लगाव सा हो गया मेरी माँ तै। पानी बंद बता रखा था, मेरी माँ नू कानती, हे बेटी थोड़ा हा प्या दे, हे बेटी थोड़ा हा प्या दे। डॉक्टर नू करते, भाई रुमाल मुंह का वो करके और वो मसल दो इसके मुंह के ऊपर, उस तक कहता सजाया करे। फिर डॉक्टर आया, नू करती, माँ जी बताओ। नू बोली, बेटा ठीक हूँ, बस ये मन्ने पानी ना प्याते। बोले, अच्छा माँ जी लाओ, मैं पिलाऊंगा। वो प्या गया मेरी माँ ने। मेरी माँ का लेटरिन का रास्ता पेट काट के इतना इतना अलग तो वो कर दिया। नू ला ले, मेरी माँ के शरीर की जितनी दुर्गति होनी थी ना, होगी। और उस तै फालतू जब होगी, नू बोले दूसरा ऑपरेशन करना पड़ेगा, वो है ऑपरेशन दोबारा। मेरा तो सही बताऊँ, एक बार ना देखा जाओ था, पर भाई के करा, करना था तो करना था। डॉक्टर तई भी कुछ ऐसा ना कह सकते। वो ऑपरेशन दोबारा कर दिया और फिर भी ठीक ऑपरेशन हो गया दोबारा तै। पर इब की बार तक तीनों निकाह कर बोरी सीम रखी थी, पेट की बोरी सीम रखी थी। वो ऑपरेशन होए पाछे 2 दिन पाछे मेरी माँ बोली कोन्या। मन्ने लगने नू कही, मखा माँ इब तो राम तेरी माटी संगवा ले। नू बोली, ना है मेरे पोते की रोटी कौन पोवेगा? नू बोली, मेरे पोते की रोटी कौन पोवेगा? उसने अपने पोते की सोच, रात ने चीस मारती, इतना आदमी कट्टे पाछे तो चीस मारेंगी। दवाइयां ने भी काम करना बंद कर रखा था। दर्द नू बेचारी नू करती है, बेटी, ए बेटी, मेरी लाइफ में अगर सब तै घणा मतलब दुख का टाइम था ना, उस तै बड्डा तो मैं मानती है ना। एक आदमी ने जब आप देख लो, तड़पते देखो अपनी आंखें आगे, कुछ कर नहीं सकते ना, उस तै मुश्किल तो टाइम है ही नहीं कोई। मैं नू करती, ला मनीष ने ठाऊंगी तो डॉक्टर ने बुला लिया होगा। क्यों वह रात ने सिस्टर होवे है, वह टीके ला दे, बेहोशी के टीके लाने थे उन्हें तो, और उस तै ज्यादा वह दे भी नहीं सकते ऑपरेशन वाले ने तो। मैं नू करते के करा, मैं पाया ना था ना, सारी सारी रात मुसड़िया करती मैं बैठी बैठी, ए माँ, ए माँ, ल्याऊँ हूँ बुला के, ए माँ, ल्याऊँ हूँ। अर नू करती, मखा ल्या मनीष ने ठाऊँ, नू करती ना, मनीष ने ना ठा दिए, कोना बोलती मैं, चुप हो जाती। फिर 15 एक दिन लिकड़ गए, फिर मेरी माँ अनबोल हो गई थी दूसरे ऑपरेशन के 2-3 बाद, क्योंकि मेरी माँ तो वेंटिलेटर की जरूरत पड़ गई थी। फिर मेरी माँ ने ले गए वेंटिलेटर पर, वो बेरा ना कौन सी बिल्डिंग थी, मेरे याद कोन्या, बिल्डिंग बदल दी ऊपर। उसमें रहन नहीं दे, उसमें बस एक बार जाओ, देख आओ, उल्टे आ जाओ, जाओ, देख आओ, उल्टे आ जाओ। तले पड़े थे उड़े बास में। मेडिकल का तो हाल तमने बेरा ए है, और गर्मी, यो अप्रैल का महीना लगा लो, 3 साल पहला कितनी गर्मी थी, मैं भूल नहीं सकती उन चीजा ने। इतनी गर्मी थी, मिनट मिनट में हलक सूखा था, और मैं जाऊं देख आऊं, और बड़न ना दे थे भाई, उड़े इसे पेशेंट थे सारे तकरीबन कति डेड, मतलब बहुत दुखी दुनिया। एक एक बेटा ने माँ नू ले बैठी, और वह बेटे एक्सीडेंट में बोलने भी नहीं, उड़े इसी से मतलब नू दुनिया ते मिल ली थी मैं। मैंने नू देखा था, हाँ, जिंदे जी अगर नरक है ना, तो यो है जो अपने माणसा ने वेंटिलेटर पर देखे हैं और कुछ नहीं कर सकते। उड़ा लाचारी इतनी हो जा है, अक बस। फिर वे एक दिन, वो दिन मेरी माँ का भी आ गया, शायद लास्ट था। मैं फोटो खींच रही हूँ अपनी माँ के, क्यों एक महीना हॉस्पिटल में रहना थोड़ा ना होता, इसे कंडीशन में रहना। और उस दिन देखो मेरा मामा भी आ गया, दोबारा तो आ गया था, फेट के गया था, दोबारा फेर आ लिया था। भाई की ममता इसी होया करे। मामा नू कहता, मेरा आप इसा जी कर गया, जो ओमपति नाम था मेरी माँ का, ओमपति ने फेट आऊँ। मन्ने फिर वो शाम का टाइम हो रहा था, मामा तो फेट आया था। मैं कहा, मामा जाओ, 4 का टाइम होना हो रहा था, मैं जाओ, आप दूर जाना है। और यो तो इब के बेरा कै दिन का कुछ के है, और मिलण भी ना दे थे उस दिन। मेरे मामा तो मिलण ना दिया उनने, शायद मेरे ख्याल ते, मेरा पक्का याद नहीं, मिलण ना दिया। फिर मैं गई, नाट तो वो मन्ने भी गए थे, मैंने रिक्वेस्ट करी, मैं कहा, जी एक बार मिलण दो, मैं इनकी बेटी हूँ, राड़े रहूँ हूँ। वो जो गेट पर थे ना, बोले ठीक है। वो तो जाणे थे, कै दिन हो गए थे, मैं ही जाऊँ थी, भीतर आऊँ थी, जाऊँ थी, करूँ काऊँ थी, कुछ अगर देखना वेखना होता वो मैं देख के आया करती, पर वो टाइमिंग थी, उसके बगैर नहीं। अगर जरूरत होती तो वो अपने आप माइक में बोल्या करते, फलाने फलाने के साथ के पेशेंट के आ जाओ, जब जाया करते। तो भाई मैं चली गई, मैं बैठ गई ना, बैठी नहीं थी, उड़े स्टूल नहीं थे। मैं उसके हाथ पैर नू वो करके देखूँ थी, मतलब मैं उड़े मेरा इतना भीतर भर गया था, मैं रोऊँ थी। जो राउंड का बड़ा डॉक्टर था, इतने में वो आ गया, मतलब राउंड का नहीं, जो उस यूनिट का बड़ा डॉक्टर था, उनने देखा था वो। वो बोले, आप कौन हो? मैं कहा, जी मैं इसकी बेटी हूँ, ओमपति की, पेशेंट की। बोले, अच्छा। वो नू बोला, इन्ना बेरा बे क्यों भगवान ना साथ था उड़े मेरा, या कुछ वह घणे अच्छे थे। उसने मेरे ते स्टूल दिवा दिया, एक और था उड़े, उस ते नू बोला, इसको स्टूल दो। मेरे ते नू बोला, यहीं पे बैठ जाओ आप अपनी माता के पास। फिर उसने मेरे ते 4-5 मिनट बात करी, बोला, मैं आपने ना धोखे में नहीं रखना चाहता, अभी बता रहा हूँ, ये नहीं कह रहा अभी होएगा, कभी भी हो सकता है आने वाले दिनों में। माता जी को कभी भी ना दोहरा अटैक पड़ सकता है, जो माता की कंडीशन है। तो बे मैं अपनी माँ धोरे बैठ गई। उड़े डॉक्टर ने तो अपनी कहनी थी, जो बात कह दी। क्यों वह न्यू तो कहा ही नहीं करे। मैं बैठ गई बे, 5 एक मिनट होई थी, मैं बोली, मेरी माँ धोरे गई मैं, मखा माँ फेटेगी किसे ते? माँ है, परवीन ने बुलाऊं, परवीन मेरी बेबे का नाम है। जुकर मेरी माँ ने ना थोड़ी हिम्मत, जुकर मुंह उलाण की कोशिश करी, अर मेरी माँ की ना आँख्या में ते उरे का पानी उरे न, उरे का उरे न। मेरी माँ की आँख्या में का पानी गया। अर फिर मैंने अपनी माँ की आँख साफ करी, उल्टी बंद कर ली मेरी माँ ने आँख, रुक रही थी मेरी आँख। माँ की आँख्या में ना पानी रहा करता सारी हाण, मैं जय बर जाती ना, जय बर साफ करके आया करती, उड़े जो वो रखे थे उनके अलग तै, जय बर साफ करके आया करती। आड़े उसके मेरे ख्याल में वह एक आधी उसको आंसू भी आया करती। वो आड़े धोला धोला नहीं समझा करे, वो जम्मा पाया करता, मैंने जितनी भी जानती जब। मन्ने फिर अपनी माँ की आँख साफ करी, बोली थोड़ी बार कोना बोली, मैं उल्टी स्टूल पर बैठ के अपनी माँ का हाथ में हाथ ले लिया। मैंने अपनी माँ का ना थोड़ा वो हटा के देखा कपड़ा, इतनी फूल रही थी मेरी माँ, पेट पर वो ना दिखे थे, लेकिन वेंटिलेटर पे कहा दे कितनी दुर्गति हो रही मेरी माँ की। इतने में मेरी माँ की वो जो मशीन थी ना, उसकी वह बदगी, और वह टू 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 की, जुकर नू नहीं कहा, अगर कोई चीज ब्लास्ट होया, अगर वह मशीन इतना खुड़का करन लगी बेहद। इतने में वे सारे डॉक्टर बाज आए, जितनी भी टीम थी उनने मैं उड़े तो बाहर काढ दी, मतलब गैलरी में काढ दी। उसमें तै नू बोले, आप इधर बिल्कुल मत जाओ, बाहर बैठ जाओ, जो कुर्सी रखी है। मैं उड़े ही बैठ गई बाहर। इतना मुश्किल टाइम था वो, 5 मिनट भी नहीं लगी उनने, मतलब मेरी माँ के सारी कोशिश करके देखी, वह जो मतलब वह भी ला के देख लिए थे, वो जो लगाया नहीं कर छाती पर नू दाबर ऊपर पड़े, दाबर ऊपर पड़े, वो कर लिए थे। फिर मेरे धोरे मतलब वो आए डॉक्टर था जो, आप नू करो, अपने फैमिली ने बुला लो, हम माता ने नहीं बचा पाए। अगर मेरी माँ की कंडीशन देखूँ तो मेरी माँ सुख पाई कती, और उसके संघर्ष नै और उसकी जिंदगी नै देखूँ तो उसनै एक अपने पोते का घर और बसा जाए। चाहवां तो न्यू थे, मखा एक अपने पोते का घर और बसा जाए। पर न्यू कहा करें भगवान नै जिसका जितना टेम दे रखा, न्यू के बेरा थी कि अब और भी भूंडी ठोकर एक और लागणी है। तो बेबे, मैं आज का व्लॉग ना माँ खातर बनाया मैंने। मेरी माँ नै इतना, हर एक माँ करै, सब नै अपनी माँ का लागता होगा, पर मेरी माँ नै बहुत करया म्हारा। मैं है ना रवि की वीडियो बणा बणा भेज्या करती उस धोरै, मखा उसका जी लाग जाएगा। वा रवि की वीडियो बहुत राजी होकर देख्या करती। मेरा रवि ना होया था, बाळक ना, मेरी माँ नरी रोया करती, न्यू करती, हे भगवान, मेरी बेटी का एक दे दे। मैं चालती जब सारी हाण रोया तो वा दोनों बाहण करती, हम जब बे रोया करती, क्यों दुख बहुत देखे, एकली रही, कदे सुख नहीं देख्या उसनै, कदे भी। अरे मन्नै वा दो बार देखी सपने में, दोनों बै उसनै मेरे तै एक बात कही है, मनीष नै संभाल ले। तबे इसा दुख तो भगवान किसे नै भी ना दो, जो म्हारी माँ नै टेम काट्या रो करै। घणी आच्छी थी बे मेरी माँ, घणी आच्छी। बेले कन रवि का पापा गुजरया, जब सब न्यू कहा करते, "ठीक हो गया, उसकी राम नै माटी संगवा ली, यो दुख तो ना देखे, यो दुख तो ना देखे।" अरे दुख तो भतेरे देख लिए थे, अगर इस भगवान नै यो दुख भी दिखाणा होता तो यो भी सह भर के मरया जाता। तब मैं भी आज जाए तो इतनी मजबूत हूँ, शायद मैं अपनी माँ ए पै होऊंगी। मेरी माँ नै इतना कुछ करया और देख्या और इतनी ठोकर हमनै भी खाई, तो वो खांते खांते किते न किते भीतरला तो करड़ा होए जा है। उस हॉस्पिटल में तो जो टाइम काट्या है ना, न्यू सोच लो, मन्नै कती अपनी जिंदगी के नरक दिन काटे हैं। इतने बुरे गंदे दिन तो मन्नै आज तक भी नहीं देखे। रवि के पापा बगैर भी मतलब इतना वो नहीं करया। उड़ै तो मैं इसा हो गया था, जणू कोई नहीं मेरा, सब कुछ खत्म। हाँ, रवि का पापा उड़ै रह जाता, पर उसनै राखूं क्यूकर बेचारा करा, कितनी बार आया फेटण, रात नै भी हरियाण छोड़ छोड़, मैले लत्त्यां में, न्यू का न्यू मैले लत्त्यां में। जब तो मैं कहा करूँ, मैं उड़ै पड़ी थी, एक महीना हो गया था, उसनै जाए तो मेरे तै दर्द की ना बताई, ना मैं उसकी बूझ पाई, समझ में नहीं आया, न्यू नहीं हो रहा था, के हो रहा था। एक दिन बोले कि उसनै रवि मेरे हाथ में तै खोस लिया, पहलड़े दिन। न्यू बोला, इस छोरे का कच्चा दिल करेगी। मैं इतनी रोया करती भाई, इतनी रोया करती, मन्नै अपने आप में खुद न्यू लाग्या करता, क्यों रोवै तू इतनी? तेरी माँ की दुर्गति हो रही थी, माटी संगवाई। पर न्यू नहीं कहा कर भगवान पहला ही बुरा अर सुझा दिया करै। मन्नै के बेरा था अक यो बुरा अर जाए तो सूझ रही है, एक नाश और होणा ही बत तेरा। तो बे या थी मेरी तो माँ की जीवनी। माँ किसे की ना मरी हो।